सबने हाथ जोड़ के जय श्री श्याम। या बेटी है मनीषा, हरियाणा की, भिवानी डिस्ट्रिक्ट की। तो इसकी गैल्या कितना बुरा हादसा हो रहा है, सारा या खबर फैल रही है। और बेटी गैल्या कितना बुरा दरिंदा ने करया है, कितनी बुरी उसको मौत दी है, शर्म नहीं आई उन्हें कती भी। और या बात मोदी ताई पहुँचा दो, पूरी सोशल मीडिया पर जितनी फैलाई जा उतनी फैला दो। कितना बुरा, एक गरीब की बेटी थी, इसलिए उसके साथ बुरा करया है, इसलिए उसको न्याय नहीं मिलता। जै मंत्रियां की अर अमीरां की बेटी होती तो इब ताई तो जेल के बंद भीतर होते वह हरामजादे कुत्ते जो कौन से वह। और 11 तारीख की या घटना है, 11 ने बताओ, 11 ने वा गई थी स्कूल ते कॉलेज दाखला लेने खातर। और फिर वा बेचारी उल्टी नहीं आई। बाप प्रशासन में ले थाना में गया तो के कहा, 112 ना भाजगी होगी, आ जाएगी 2-3 दिन में मैरिज सर्टिफिकेट लेकर। कि एक बेटी इसी हो जा तो के सारी इसी हो जा, न्यू नहीं कहना चाहिए था पुलिस ने। उस दिन जब इस पर चाल पड़े हैं इसका काम करण बेचारा की गैल या गरीब की गैल, तो उस दिन बेटी पा जावे। पर ना, नहीं चाले कोई भी, गरीब का साथ तो कोई नहीं, मिटाण की सोचे हैं गरीब ने तै। न्यूए बेटी पढ़ाओ बेटी बचाओ का नारा लगा रख्या है, न्यूए बेटी पढ़ाओ और न्यूए क्यूकर बचेंगी, न्यू ना बेटी बचे। आज यो मनीषा के साथ होया है, कल और किसी के म्हारी साथ हो जाएगा, हमारी बेटियां के साथ होगा। सब माँ बाण सबकी एक सी हैं। इस खबर ने जितनी फैलाई जा उतनी फैला दो, पूरा हरियाणा उठ जाओ, इसने न्याय दिवाओ बेटी ने, मनीषा ने। गरीब की बेटी है बेचारी, बताओ के किसी का, उनका के बिगाड़या था इसने, और फिर भी उन दरिंद्या ने इसकी गैल्या के करी। बेचारी पढ़े है, लिखे है, पर के हम न्यू सोचा करते पेट में माँ अपनी बेटी ने मरवा दे, वो ठीक करे थी। इस दिन तो बच जावे थी वह, जो आज यो दिन खड़्या हो गया मनीषा की खातर। वो पेट में ठीक मरवावे अपनी बेटियां ने, उड़े तो बेचारी कती वा हो जाए है सही। आज यो दिन खड़्या हो गया, जै इब ढीली बात छोड़ दी, तो फिर आगे सब ने फिर हिम्मत सी बनती जा है गुंडे आदमियां की, गुंडे बालकां की। और नहीं, इब तो ढीली बात नहीं छोड़नी चाहिए, या कती भी इसने उठा दो, जितनी भी खबर, जितना मुद्दा उठे उतना उठा दो इसने। और इस पर बहुत करड़ा वो लेना चाहिए पुलिस ने भी, पब्लिक ने भी, हरियाणा के आदमियां ने। हरियाणा एक म्हारा इतना बढ़िया प्रदेश था, पर हरियाणा ही प्रदेश बढ़िया छोड़्या नहीं, यूपी बिहार ते भी बदतर बना दिया हरियाणा क्यां ने। मार काट इतनी होगी, यूपी बिहार में सुण्या करते हम या मार काट, अरे भी हमारे हरियाणा में होगी। इतनी शर्म आवे है हमने कहते, पहले हमारा सिर ऊपर रहा करता कि हम हरियाणा के हाँ, अरे हमारा सिर झुक गया कि हरियाणा में ये कांड हुए हैं। बहुत भुंडी शर्म आवे है, शर्म की बात सै। आज का नौजवान के ये काम करे है, ये अनपढ़ गवार बालकां के काम हुए हैं। और उन तई कड़ी तै कड़ी सजा दिवाओ, जब बात बनेगी। एकजुट खड़े हो जाओ सब। जै इब ढीला छोड़ दिया तो और घणे उठेंगे। इब ती तो बता पाए भी ना है वह, 11 तारीख तै लेकर आज 17 तारीख होगी, फिर कद पावेंगे? टोहते कोन्या, धरती में तै काढ़ ले पुलिस जै टोहण पे होता है। और वह नहीं टोह, वह नहीं पा रहे, इसे के वह बिल में बड़ के काढ़ो उसने, लगाओ हिम्मत, बढ़ाओ बेचारा गरीब आदमी की। और इब के का बहुत घणा दुख हो रहा है बेटी का, हमने सब ने। न्यू मन्ना सोचो या गरीब की बेटी किसे की, काल ने या किसे गैल भी घटना हो सके है। डंग डंग पर दरिंदे हो गए, इनका हौसला बढ़ गया, यो काम करण ताई हौसला बढ़ गया। बाहण बेटी बाहर किते लिकड़ेंगी कि ना लिकड़ें, पर इसे दरिंदे जो खड़े हैं आगे, बाहर लिकड़ती हैं, न्यू दबोचे हैं बेटियां ने, तो इन्हें पकड़ो, पकड़वाओ और कड़ी तै कड़ी सजा दिवाओ। इन्हें तो पुलिस में नहीं देवे, पुलिस में तो कोई सजा नहीं, इन्हें तो सौंपो पब्लिक तै, पब्लिक तै और इसका परिवार तै। जब ही इसका सन उतरे, ज्यूकर बेटी तड़फी है, न्यू या ये तड़फे कुत्ते। जब इसका वो हुआ ना, तो इब देखो, यो और भी बढ़ता जावेगा। निर्भया कांड होया था दिल्ली में 2016 में, उसके बाद 2011 में होया था। तो उसके बाद तो कोई देख ल्यो कितने साल में उननै फांसी होई, कितने साल में यो होया, कितने साल लगा दिए सरकार नै। इननै तो तुरत करै। यूपी में योगी भी इतना तगड़ा आ रह्या है, न्यू तुरत सरेंडर करवा दे है। अर हरियाणा में तो नाश कर दिया हो लिया कती। के करया जाई बताओ, बेटी नै न्याय दिवाओ कती जोर लगा के, सब आदमी, औरत, बच्चे, नौजवान, सब खड़े हो जाओ। अर हमनै जरूरत नहीं है लाइक, शेयर की, कमेंट की कती। भीतर में दुख हो रह्या है बहुत घणा बेटी के नाम का। अर किसनै न्याय मिलना चाहिए बेचारी नै, गरीब की बेटी है। जै किसे नेता अमीर की बेटी होती तो इब ती पुलिस काढ ल्यावै उन दरिंद्यां नै। पर न्यू सोचै गरीब की है, गरीब कै भी तो इज्जत होती होगी। इज्जत सबकै, बाहण बेटी की एक इज्जत होवै है सबकी, अलग अलग किसे की इज्जत नहीं होती। आंगली काटै तो सबकै लाल खून लिकड़ैगा। गरीब है बेचारा। अर उननै रुपये फूक दिए पुलिस में, पुलिस चुप बैठी है। देख ले, सस्पेंड भी कर दिए और पुलिस आले एसएचओ कोए। लेकिन ये बेटी नै न्याय दिवाओ, हाथ जोड़ के अपील करां हां सब। सोशल मीडिया पै या वीडियो बणा बणा कर वीडियो खूब गेर द्यो दुनिया में। ऊं तो देश में बेरा लाग लिया इस खबर का। फेर बहुत घणा म्हारा तो आत्मा रोवै है कती, जै वे थ्या ज्यां तो उनके काट्टां उननै गेर के काट द्यो उननै दो साल्यां नै, जै वे थ्या ज्यां तो। बहुत हरियाणा कट्ठा हो रह्या है, पूरी पंचायत अर के रे, के होवै है? कुछ नहीं होवै समाधान। कोई सरकार, पंडित लख्मीचंद कह के मरया था दादा, अक आणे आला टेम में ना तो भारत में भा रहवैगा, ना न्याय रहवैगा। वो ये बात इब साची हो रही है। ना बेटी की इज्जत होवैगी, गऊ की बेटी की इज्जत नहीं होवैगी, ना गऊ की इज्जत सै, ना बेटी की इज्जत सै। न्यू हांडै हैं कती। इज्जत करो इसकी, बेटी की अर गऊ की। इनकी इज्जत करनी चाहिए, बेटी की अर गऊ माता की। इन्हां की बिरान माटी कर राखी है, सब तै घणी बिरान माटी बेटी की अर गऊ की है। मोदी ताईं पुहचाओ इस खबर नै, जो कोई न्याय करवावै, क्यां नै करवावै है, अपणै किते किते मारै है, रवाना रहवै है, उसनै के मतलब है, उसकै खुद कै तो सै नहीं किमे, वो के न्याय दिवावैगा किसे तै? खुद कै परिवार हो तो बेरा पाटै। कोई बेटी, बाहण बेटी के चीज होवै है? अर इसनै, बेटी नै न्याय दिवाओ। हम तो या हाथ जोड़ के सब, सारे हरियाणा तै, सब रे देश तै या अपील करां हां, बेटी तै न्याय दिवाओ, भला होगा थारा। अर करड़ी तै करड़ी उन दरिंदा नै सजा मिलै। और इब इस तै फालतू तो म्हारी छाती पाटण लाग रही है, इतना दर्द हो रहा है भीतर में, इतनी बुरी तरियां वा मारी कमीन के बीजां नै। 2 किलोमीटर का फैसला था, घणा नहीं था। फेर या है कि वो राह ही खराब है। ये बेटी कोई भी बाहण बेटी कोई ना लिकड़्या करो, ना बारी बखत कोन्या टेम रह रह्या। नहीं, दरिंदे नहीं जीवण देंगे। कलयुग आ गया, घोर कलयुग। बस इस तै बड्डा और कलयुग के आवैगा? बहुत कलयुग आ गया। बाहण बेटी का, लुगाई का बाहर लिकड़ण का टेम नहीं रह रह्या कती। इब घर में क्यूकर रहवैं? बस बेटियां नै देख ल्यो, पढ़ा ल्यो, लिखा ल्यो, के पढ़ी बेचारी गई, बिरान माटी करके मार दी कमीणां नै। बताओ, मुंह की भी इतनी बिरान माटी करी, नीचां का इसा ए हाल करणा चाहिए उनका, जो बेरा पाटै दर्द के चीज होवै है। अगले की माँ नै अर बाप नै बूझ के देखो के बीतै है उनके दिल पै। पाली ओड़ जोड़ करी। एक भाई है, इतनी भूंडी तरियां रोवै है उसका भाई, बहुत घणा भूंडा रोवै है अपनी बाहण का मारया। पर के हो रोया तै, कोई फर्क नहीं पड़ता दुनिया इनकै, किसे सरकार कै पड़ता ना प्रशासन कै पड़ता, किसे कै कोई फर्क नहीं पड़ता। पड़ेगा तो फर्क पड़्या है बेटी कै अर बेटी के माँ बापां कै, लेकिन ये पूरा हरियाणा में फर्क पड़ना चाहिए। आज ये छोड़ दिए तो कल म्हारी गैल, म्हारी बाहण बेटी गैल, किसे गैल भी हो सकै है और होवैगा। निर्भया कांड के पाछै देख लो कितने, जब उसके बाद तो निरे कांड हुए हैं, रुक्या? कोई नहीं रुकता, किसे कै शर्म नहीं रह रही, कोई किसे नै अपनी बाहण बेटी समझता ए नहीं। बस सब न्यूए छोड़, पी के दारू और बैठे रहैं अर पावैं बाहण बेटी नै पकड़ो और मारो, बस यो काम रह रह्या है। गंदे आदमियां नै इननै पकड़वाओ, क्यूकर और ये बस ये ज्यादा तो मेरे पे बोल्या नहीं जाता, इतना ही बोल्या जा। इब हाथ जोड़ के राम राम, या ही अपील है कि बेटी ने न्याय दिवाओ, भला होगा थारा सबका।